इंदल। हैं? तेला पहिचानत हस का इंदल? एला तो 3 साल होगे पहचानत हों रे। ए कोन ए गा? ये तो तरिया के भैंसासुर रे। ए! तोर नजर में हाँ? वो भैंसासुर सही दिखत हे? किसे दिखत हे? हाँ। साड़ी पहने, साया पहने, ब्लाउज पहने। पहने हे। मुड़ में एक ठे लोटा ला बोहे हे। बोहे हे। आधी रात के समय में आवत हे। पुण्य के चंदा रग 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 रग, हाँ, हेलो। बत्ती के समान जलत हे इंदल। पुष्पेंद्र रक्षणा की तरफ से हमें 50 रुपये पुरस्कार मिले हैं, उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों का शुक्रिया अदा करता। हेलो, जायसवाल की तरफ से, जायसवाल की तरफ से हमें 10 रुपए दिए हैं, उनका तरफ से बहुत बहुत धन्यवाद देता। रातो, एहर माई लोगन के जात हे, है ना? हाँ। अउ माई लोगन साड़ी नहीं पहनही, साया नहीं पहनही, ब्लाउज नहीं पहनही, तो का लुअर ला पहनही रे? ते बात ला समझत नहीं हस इंदल। कैसे? कैसे बताओं? ते कथा साड़ी पहने, साया पहने, तो ओकर तो सिंगार हे दादा, ओला नहीं पहनही तो का लुअर ला? जतका दुर्गा भी हे, हाँ, हाँ। जतका देवी हे, हाँ। जतका माई लोगन के जात हे, हाँ। ये मन के सिंगार हे। हाँ, तो वही तो कहा तो। यही ला बतात हों, साड़ी, साया, ब्लाउज, जो भी चूड़ी, माला फुंदरी सब पहने हे। हाँ। कैसे दिखत हे देख तो ओकर रूप रंग। कैसे दिखत हे? हाँ। पुण्य के चंदा रग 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 रग, बत्ती के समान जलत हे इंदल। भूत तो देखन दे रे। देख ना। सही बात कहे दुलार। आहा। धन धन वो तोर सुंदर। तोर सुंदर। इसने सुंदर मैं जिंदगी में नहीं देखे रहे रे। मैं भी कभू नहीं देखे रहे हूँ जी। लेकिन इसने सुंदर एक दिन डरे। कैसे डरे? इसने सुंदर में यहाँ यहाँ कीरा पड़। तोर ददा दिन में देखे हस, हाँ? सुंदर में कोई कीरा परही? का होथे? सुंदर हर हीरा सही बरत हे। वो हीरा सही फरत हे। ए! बत्ती सही जलत हे। बत्ती सही जलत हे। नहीं चिन्हत हस? मैं तो नहीं चिन्हत हों रे। ये देवी हे इंदल। का? देवी। सैखात? सैखात देवी। तो देवी ला तो बोहो के बुरथे, किसे रेंगत रेंगत आथे रे? ओ कांवर वाला, कोड़ा वाला देवी नो हे। कौन देवी हे? कलयुग में नारी मन देवी होथे। देवी हे? हाँ भाई। प्रगट होही? बिल्कुल, ओकर सेवा करबे त प्रगट हो जाही। मैं सेवा करके, प्रगट करके वरदान पूछियों रे। का वरदान पूछबे? मोर सरना धाम में ब्लास्ट किसे लगिस हे? ए! ओला नहीं जाने। काला जाने? ओला जा मेडिकल ले दवा लानबे, स्प्रे करबे, तोर ब्लास्ट खतम। वो तीन घा छींच डाले ने रे। सर्वनाश मार दे। हाँ? उसने में सब मर जाही पट पट ले। हाँ? ओला नहीं जाने। काला जाने? भविष्य के बात। भविष्य के बात। दुख दर्द के बात। दुख दर्द के बात। बाल बच्चे के बात। बाल बच्चा के बात। अच्छा अच्छा ज्ञान के बात ला बताही। ओला जाने। ओला जानथे गा। अब धान के नहीं जाने। ओला नहीं जाने। देवी तो हे। देवी हे इंदल। प्रगट होही? बिल्कुल, ओकर सेवा करबे त प्रगट हो जाही। मैं सेवा करके प्रगट करत हूँ, तेकरा रहे रे। संबलपुर के समलाई देवी, रुगु, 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 रुगु। अउ डोंगरगढ़ बमलाई ओ, रुगु, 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 रुगु। ये ग्राम में तोला धर के आए हों देवी, रुगु, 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 रुगु। मोर पाट ला मारबे, पेट ला नहीं मारबे वो, रुगु, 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 रुगु। ए चार दे दरा सामने में दू ठन चूरी घिरा देवो, रुगु, रुगु, रुगु। मैं कहत हों तेला सुनत हस कि नहीं रे? रुगु, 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 रुगु। ए गांव में तोर घी गुड़ के कमी नहीं होय देवी। रुगु, रुगु, रुगु। तोर पाँव में लिमऊ के पूजा परही वो। रुगु, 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 रुगु। ते किसे कठला दे हस रे? रुगु, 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 रुगु। छाती तो छाती दियों, बांह लेबे तो बांह दियों, जीभ लेबे तो जीभ दियों। कुछ पूजा मांगत हस मैं देने वाला तैयार हों देवी। रुगु, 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 रुगु। इसने देवी में कीरा परे रे। ओ देवी, साला बतिया कर करके दिमाग खराब होगे। अउ ओला देवी ये कहाथे, वो देखाई तो देखाई सुनत नहीं हे। अच्छा। हाँ। देखाई तो देखाई सुनत नहीं हे। सुनत नहीं हे। अउ ओला देवी ये कहाथे। इंदल, आय? नहीं सुनिस तो बन गे। नहीं सुनिस तो बन गे। नहीं सुनिस तो बन गे। कैसे? अगर सुने रहतिस ना, तोला श्राप दे रहतिस। का दे रहतिस? श्राप। ये राखी से मैं पीने ला खोजत हों शराब। अरे खाना के पहले एक पौवा नहीं देवत हे का यार? कतक लाग रुक ना, श्राप दिही तो का होबे? मतवार। मंद वाला शराब नो हे। कौन शराब हे? अगर तोला श्राप दिही तो का होबे जानथस? का हो? जल के राख। का के राख? जल के राख। राख, राख तो। लकड़ी के राख, चूल्हा में राख, छेना के राख, कोयला के राख, सब राख देखे हों, लेकिन ई जल के राख किसे रथे रे? भस्म हो जाबे, भस्म हो जाबे, अता पता कुछु नहीं चले, राख। राख। राख, हवा। राख। राख। ते राख ला जानथस? काला कथे? काला कथे राख? काला कथे? देख, लइका भी होय नहीं हे, लइका भी होय नहीं हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। देख, राख भविष्यवाणी हे। अच्छा, अच्छा। लइका भी होय नहीं हे, चड्डी कुर्ता बिसा के राख, टिको टाको रेंगे बर धरही त आगी बुगी ले बचा के राख, 5 साल के होगे त बने खवा पिया के राख, 10 साल के होगे त लड़ई झगड़ा ले बचा के राख, 20 साल के होगे त बर बिहा करके राख, 40 साल के होगे त घर के सियान बना के राख, 60 साल के होगे त गोटा लौठी धरा के राख, 80 साल के होगे त कौआ गिधवा ले बचा के राख, जियो छूटे बर धरही त चिता ला बना के राख, चाल खान में बोहो के ले जाके चिता में सुता के राख, अउ तरी डहर ले आगी धरा दे त जर के होगे राख के राख। एला कथे राख। शाबाश। ए, साग भात खतम हो गे, चाहा पानी मिलही आपको। इंदल, हैं? तेला नहीं चिन्हत हस। मैं नहीं चिन्हत हूँ। ए सती नारी हे इंदल। सती नारी हे? सती नारी हे इंदल, सती नारी हे गा। अब कहाँ जात हे? शंकर भगवान के पूजा करे बर तरिया पार के मंदिर जात हे मोर भाई। सती नारी अउ शंकर भगवान ला पूजे बर जात हे? ए, पूजा करे बर। पूजा करे बर? हाँ। तरा तो एकर तो बिहाव हो गिसे काय रे? हाँ, एकर बिहाव हो गे हे। देख ना, ओकर मांग में चूड़ी, हाथ में सेंदूर। ए, ए, ए! वइसे नहीं कहे। हाथ में चूड़ी, मांग में सिंदूर कथे। मांग में सिंदूर हे नहीं? हवे। आ एकर पति कहाँ हे? घर में। आ ए कहाँ जात हे? तरिया पार मंदिर। आ ए कोन हे? सती नारी। हट, नोहे सती। कइसे? ते भागवत सुने हस? भागवत? भागवत। मैं तो कभू नहीं सुने हूँ। भागवत में भगवान का कहिसे? का कहे? नहीं जाना? हाँ। जे नारी मोरो भावे भाई, स्वामी बोले मोरो। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो। जे नारी मोरो भावे भाई, स्वामी बोले मोरो। बोले गोविंदो टेढ़ा पाटी, का साग रांधे हो मुनगा। बस! हैं? मस्त भागवत ला ढीले के मगन होके नाचत हूँ। हाँ, का हो गे? उल्टा सीधा गात हस। कइसे? ए हर भागवत नो हे। हाँ। पहली गाय तेन हर भागवत हे। भागवत। अभी कइसे गात हस? ऐसे। भोले गोविंदो टेढ़ा पाटी, का साग रांधे मुनगा भाजी, अइसे कोई कही? ते काय नहीं जाना। काय? अच्छा, पिक्चर देखथस, के मिनट देखथस? 15 मिनट। 15 मिनट। अउ विज्ञापन ला? 2 मिनट। तो ये तो भागवत का विज्ञापन हे रे। सब में विज्ञापन भरात हे। देख भगवान कथे, जे नारी मोरो भावे थाई, स्वामी संगोते मोते पाई। जोन नारी मोर भाव में हे, मोला पाना चाहत हे, ओकर पति के सेवा ला करही, तो ओकर पति के तीर में मोर दर्शन ला पा जाही। अब पति ला छोड़ के 24 घंटा मोर सेवा में लगे ले भी मोर दर्शन नहीं पाए कहात हे। ते काबर तरिया पार ला मरे बर जात हे? भक्तिन नारी हे गा। भक्तिन हे? भक्तिन इंदल। एकर बार कते दिन हे रे? कइसे करबे? नरियर सुपारी धर के जाबो। अरे चौड़ी वाला भक्तिन नो हे। कोन भक्तिन हे? एकर श्रद्धा हे पूजा करे के। श्रद्धा हे? श्रद्धा हे। इंदल। हैं? ए कहाँ ले आथे अउ कहाँ जाथे, कोन क्षेत्र के, हाँ। थोकन पूछ के आ। पूछ के? पूछ के। दे चक्कू दे। कइसे करबे? पूछ के, हाँ, इल्जाम तोला लगही। पूछे बर नहीं कहत हूँ। हाँ, पूछ के। पूछ के बात करके आ। ओ, पूछ के। पूछ के। पूछ के। जा। पूछ के। पूछ के आ। हेलो, पूनम टेसराल, पूनम टेसराल के तरफ से हमें 10 रुपए दिए हैं, उनका तरफ से बहुत बहुत धन्यवाद देता। हेलो, डमरू दास जी, आप बिजाती पाली से, आपके तरफ से 50 रुपए का सप्रेम भेंट हमारे गंवई के हीरा नाच पार्टी जीवरा की ओर से आपको बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। हेलो, गुप्त दान में, गुप्त दान में हमें 100 रुपए दिए हैं, उनका तरफ से बहुत बहुत धन्यवाद देता। लुका के, लुका के रे, लुका के पूछ के आ। ऐ नहीं सुनत का वो? ऐ काय भैया, काय गा, काय? लइका मन चढ़े नहीं हे, रहटोली ला चालू। त तो पैसा धर के कूदही रे। नीचे के मशीन बंद। ए, एके ठन लगे हे रे, एक तरफ चालू हे, सब धान घूमथे। ऊपर वाला मशीन चला, बीच में बटन हे, दबा दे। बंद कर दे। ए, का होगे भैया, का बात हे गा? लुकवा बात हे वो। कइसे गोठियाथस गा? ए, सरपंच का थी आता। नहीं, का बोलना चाहता, साफ साफ बोलना। ते भजन अभी ते गात रहे। हाँ। तो भजन ला सुनत हमला बहुत अच्छा लागिस, तो बढ़िया लागिस। त कोन गात रहे के मैं दौड़ के देखे बर आत हंव, तो सामने में ते आ गे। लेकिन तोला मैं देखत हंव तो तोर रेंगना, बुलना, चाल चलन, पहनावट, ओढ़नावट मोला अलग ढंग से लागत हे। ए, हमर क्षेत्र के आदमी नो हस का? सही बोलत हस भैया, सही बोलत हस। सही बोले? हाँ। कहाँ रहत हस? मोला पूछत हस? हाँ। मैं ना। नहीं गा, अब्बड़ दुरिहा रथों भैया। अब्बड़ दुरिहा? हाँ। तले कतक दुरिहा? रायपुर में रथों। रायपुर? हाँ। छत्तीसगढ़ रायपुर? हाँ। राजधानी? हाँ। अउ कहाँ जात हस? एती बर संबलपुर जात हूँ। संबलपुर? हाँ। उड़ीसा? हाँ। ओ मुड़ा ले मुड़ा। हाँ, संबलपुर जात हूँ। काबर जात हस? मोर बहिनी घर जात हूँ गा। तोर बहिनी घर? हाँ। संबलपुर में तोर बहिनी रथे? हाँ। त सग्गे बहिनी हे? हाँ, एके महतारी के। एक महतारी के? हाँ। त ते किसे रायपुर में रथस, वो किसे संबलपुर में रथे वो? नहीं, मैं रायपुर में खटत हूँ अउ संबलपुर में। तोला रायपुर में खटत नहीं बनिस? कैसे आदमी आ गा? मैं तो बुटरू आदमी हूँ। नहीं, त जेकर किस्मत जहाँ रही, वहीं तो खटही। तो किस्मत ला कोन बताइस? अब एला कोन बताही? संबलपुर के मन हमर घर ला देखे बर आए रहिन। तुम्हर घर ला देखे बर आए रहिन? हाँ। तोर बहिनी ला देखे बर नहीं आए के? एके मतलब ही नहीं। ओ घर ला बहिनी एके छाने का। त मोर बहिनी ला मनपसंद कर डारेन, त वहाँ दे देन गा। वहाँ दे दो। हाँ। ये किस्मत हे। अइसे समझ। तो एको बार अउ गे रहे? नहीं गे हूँ, पहली बार जाहूँ। पहली बार जात हस? हाँ। त एकरा किसे उतर गे? रायपुर ले डायरेक्ट बस आथे नहीं। हैं? रायपुर ले बस डायरेक्ट आथे? कहाँ कहाँ डायरेक्ट आथे? देख किसे कचत आज तक मैं पीला बस नहीं देखे हूँ। रायपुर ले इकट्ठा निकलथे। इकट्ठा? हाँ। ओ बगरे ते बस सकला के इकट्ठा निकलथे। ये भगवान, बीच में नहीं रुके। नहीं रोके। सीधा उहें जाके रुकथे ना। रुकथे। त ओई बस चढ़े नहीं पाए। ओला चढ़े नहीं पाए। ये दूसरा बस में चढ़ गेंव ना, हाँ। तहाँ लान के मोला उतार दिस। हाँ, लान के उतार दिस। हाँ। अब किसे करबे? अब फेर कोटा बस से चढ़ के जाहूँ। दूसरा बस में? हाँ। ତ ଇହାଦେ ତ ଗୁଟେ ବସ୍ ନେନ, 12 ବଜିଆ ଗୁଟେ ଥିଲା ଯେ ଗଲାନ, କାଏଁ ଥି ଯିବୁ? 12 ବଜିଆ ଗଲାନ, 2 ବଜିଆ ଗୁଟେ ଅଛେ, 2 ବଜିଆ ଥି ଯିବୁ, 2 ଘଣ୍ଟା ଲେଟ୍ ଅଛେ, 2 ଘଣ୍ଟା ବସବାକେ ପଡ଼ବା, ତାପରେ ଯିବୁ, ଗୁଟେ ବସ୍ ନେନ, ଗଲାନ। भैया, हैं? अभी तो बने गोठियात रहे गा, का होगे? कैसे कोड़ो मोड़ो गोठियाथस? कोड़ो मोड़ो? हाँ। त ते ओड़िया भाषा नहीं जानत? नहीं जानों गा, नहीं जानों। ले, ये संबलपुर जाथे भटक के नहीं मर जाही। ए वो, ते ओड़िया भाषा ते नहीं जानत, ते मई लोगन के जात हस, संबलपुर जा नहीं सकत, भटक जाबे बेकार हे, ते इहाँ ले फिर जा, जा। मैं भटक जाहूँ? हाँ। जानत हस, हाँ। अगर ते छोटे छोटे लइका मन ला बस में चढ़ा देबे ना, तो सारा संसार घूम के आ जाही। कौन घूम के आही? लइका मन। लइका हर घूम के आही कि बस वाला घुमा के आही? नहीं, त मैं पैदल थोड़े जाहूँ, मैं तो बस में जाहूँ गा। बस में जाबे? हाँ। त बस में जाबे तो का स्टेशन में तोर बहिनी टिकट काटथे? वो कैसे टिकट काटही? हाँ, तो किसे जाबे तोर बहिनी घर? त बस ले उतरहूँ त नहीं पूछ लेहूँ। कोन ला पूछबे? त मोला संबलपुर में आदमी नहीं मिली? वो आदमी तो कचरा हे। हाँ, मोला पूछहूँ गा। पूछबे? हाँ। ठीक हे, मैं तोला उदाहरण देथों। ते बस बैठ के संबलपुर के स्टेशन में आ गई हे, संबलपुर के स्टेशन हे, अउ संबलपुर के स्टेशन में मैं एक झन ओड़िया बोलत हों, पूछ। नहीं जाने बोलत हा। पूछ। ए भैया। ଏ ରସବତୀ ବିଳାସ। ଭୈୟା। ଏ ମତେ ଧରେଇ ନେଲ ଧନ ଦେଶୀ ଗିଲାସ, ରସବତୀ ବିଳାସ। ए भैया। ଆରେ ନଲିଆ ତଲେ ବଲିଆ ଝୁରି ଖୋଲ ବୋଲା ନ, का होगे? ଖୋଲ ବୋଲା ନ। ଏ କେ କଟ କଟ ଯାଉଛି ଗଡ଼ି ଗୋ ଶଗଡ଼ ଗାଡ଼ି। ए भैया। ଏ ନାଇ ଦେ ନାଇ ଦେ ମୁହଁକେ ମୁଡ଼ି ଗୋ। ଏ, କଣ କହିଲୁ? ମତେ କଣ କହିଲୁ? एगा छत्तीसगढ़ी में बोलना गा, नहीं समझे, बोलत हों ना तोला। त इसने तो होही। अच्छा, मोर बात इतना नहीं समझे। भैया, भैया कहत कहत बेरू जाही, बेरू के बेर बुड़ जाही, बेर बुड़ के पहा जाही, काला भैया कथे नहीं जान। त ते कोन ला पूछबे अउ किसे जाबे तोर बहिनी घर? सही बात बोलत हस भैया। ओकर ले फिर जा, जा। नहीं गा, देख ना, अतका दूरिहा खर्चा करके आ गेंव, अब कैसे वापस चल दिहां? त तोला जाना छे? नहीं भी जाते, लेकिन मोर बहिनी हे ना, एक दिन में 10 बार फोन करत हे। 10 बार फोन करत हे? हाँ। किसे कहत हे? कि ते आ दीदी, आ दीदी के। ए, त तोर ना दीदी हे? याद करत हे। ओ, याद करत हे? हाँ। त तोला जाना छे? जाहूँ भैया। देखो, मैं छत्तीसगढ़ उड़ीसा के बॉर्डर में रथों। मैं ओड़िया ला भी थोड़ थोड़ जानथों, हिंदी ला जानथों, सब भाषा ला जानथों। अउ ते जइहों कबे तो तोला आए जाए के पुरता भाषा सिखा दिहों बनी। बता दे भैया, बता दे, तोर धर्म रही। ए, मैं तो धार्मिक आदमी छों। सही बात हे भैया, आजकल के दुनिया में ना तोर जैसे आदमी बहुत कम मिलथे। मोर जैसे आदमी ते कहाँ पाबे वो? ले ना बता दे। देख, ते इहाँ ले जाबे। हाँ। बस बैठ के, हाँ। बस बैठ के जाबे, स्टेशन में उतरबे, स्टेशन में उतरबे, मोर जैसे आदमी कोनो ला भेंटबे, तेला का कबे? का कहूँ? ए मुनुस कबे। का कहूँ? ए मुनुस कबे। ए मुनुस कहूँ? हाँ, जानबे? जानता हूँ बा। जानता लेकिन है। रातू, मुनुस माने का होथे? भैया। अच्छा। हाँ, ते जाने रहे? नहीं जाने रही हूँ गा। हाँ, ता? जान डारहूँ, अतके म नी लागे। जान डारबे? हाँ। हाँ, ले तो कह। ए मुनुस। काय होला रे महाजी? ए गा, हैं? मैं तोला मुनुस कथंव, त ते मोला काय बोलथस? महाजी। महाजी। एकर मतलब का होथे? बहिनी। अच्छा। हाँ। कति अच्छा आदमी हस मुनु। मोर सही आदमी ते कहाँ पाबे महाजी? सही बात हे मुनु। अभी मैं नहीं रहे ते भटक जाते महाजी। मोर बहिनी कर जा नहीं सकते। तोर बहिनी कर जाने नहीं सकते। सही बात। ए मुनु, एक ठन मोर छोटे से काम कर दे। छोटे बड़े बड़े काम कर दियो, बता महाजी। देख ना, मैं अब्बड़ बेरा निकले हूँ, भूख लागत हे। भूख लागत हे? हाँ। होटल खाबे जा। कति? वो भजिया में बैठ जाबे, खाबे जा। हाँ? भजिया में बैठ के खाबे जा। त मैं नाश्ता करके आत हूँ। हाँ, जा। बस आही ना, त रोकबे। 2 बजे आही महाजी, जा। 2 बजे? हाँ, 2 बजे। मैं आत हूँ। हाँ, जा महाजी, जा। हाँ। हाँ, जा। जा महाजी, जा। चल, का करिस? ओए! तोरो बर लानहूँ। मोर बर? हाँ। अब तोर मन के। ले ठीक हे, 20 के लानहूँ। ए, किसे आनबे? 20 के। हाँ, खेमराज। हाँ, कसलबा के खेमराज के तरफ से 20 रुपया पुरस्कार दे, उनके जीवन भक्ति की जय। कासे, ए, पीस के नहीं आनबे, गुल्ला गुल्ला आनबे। पीस के नहीं आनबे। 20 रुपया के। ओ, रुपया 20 के? हाँ। हाँ, जा महाजी, जा। जा महाजी। मुनुस। ओए! देख, भागबे मत भाई। ए, तोला छोड़ के कहाँ भाग गयो रे महाजी? हैं? आप ही निकल। हाँ, 10 रुपया पूजा के तरफ से 10 रुपया दिए हैं, उसके जीवन भक्ति की जय। जा महाजी, जा। अरे महाजी। क्या बात रे चालू। हाँ, ते खटारा होके पड़े ना। तोला पूछ के आबे के रे। वो पूछा तो रहेगा। आधा घंटा ले का करत रहे, काला पूछत रहे? ए, वो कहाँ के रहने वाली जानत हस? कहाँ के? छत्तीसगढ़ रायपुर राजधानी। अब कहाँ जाते? उड़ीसा संबलपुर। अच्छा। अब उड़िया भाषा जानत नहीं है, ये जानत होही तो जानत होही। हाँ। संबलपुर? हाँ। हाँ तो? अउ उड़िया भाषा जानत नहीं है। हाँ। तो मैं कहे, ते मई लोगन के जात असो, ते उड़िया भाषा नहीं जानत, संबलपुर जा नहीं सकस, फिर जा कहे। तो नहीं कही, एक दिन में मोर बहिनी रहते दादा, एक दिन में 10 बार फोन करते, "आ दीदी, आ दीदी" कहते, तो मोला जाना थे कही, तो आज जाके पूरा भाषा सिखा देत रहे। का भाषा? उड़िया भाषा। ओड़िया भाषा सिखात रही, धुन मौका के फायदा उठात रही। कैसे मौका के फायदा? छत्तीसगढ़ के रहने वाली हो तो बन गे। बन गे। अगर ओडिशा प्रांत के होतिस, चप्पल उतार के ऐती पैती, ऐती पैती, गाले गाल ला तो ठोकतिस। का बात? ओडिशा में मुनुष माने का होथे? मुनुष माने का होथे? हाँ। तो ते नी जानत हस? मैं तो जानत हूँ। अब काबर पूछत हस? जानत हे अउ पूछत हे। अरे मुनुष माने अपन के घर वाला ला ओडिशा में मुनुष कथे। तो तोला का लागत हे जी? मोला खराब लागत हे। खराब लागत हे, उछार डार जा। अनजान आदमी ला मुनुष कहत हस, ओला महाजी कहत हस। हाँ, तो तोला का लागत हे? खराब लागत हे, मैं ओला बताहूँ। कोन ला बताबे? ओइला। काबर बताबे? नहीं बताहूँ। हाँ, ते हिचका में मरत हस। अच्छा, हाँ। मैं हिचका में मरत हूँ। हाँ, नहीं मरत हस। अनजान आदमी ला मुनुष कहवाथे, ओला महाजी कहत हे। हाँ, तोला का लागत हे? देखत रह, बतात हूँ ओला। जा ना, बता देबे, जा। देखत रह ना, बतात हूँ। अरे, मैं सिखो डारे हूँ, जा बता देबे, जा। देखत रह ना। अरे, उड़ीसा में आगे नहीं छोड़े नहीं। हाँ, हाँ। हरीश कुमार के तरफ से 20 रुपया पुरस्कार मिलते हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों को तहे दिल से शुक्रिया अदा करता। कल बिचारी नहीं सुनस का वो? आई काय मुनुष, काय गा? ए बाबा, ते कैसे मोला मुनुष कहथस ओ? मैं मोर घरवाली के मुनुष हूँ, तोर कैसे मुनुष हूँ? आहा, अहू बिचारा नहीं जाने कस लगथे। कोन मैं? हाँ। मैं जानता हूँ, उड़ीसा में रहता हूँ मैं। वो पाय के तोला मैं बतात हूँ, ते छत्तीसगढ़ के रहने वाले, ते समझ नहीं पात हस। मुनुष माने का होथे तेला? अच्छा। मुनुष माने का होथे? दामिनी जायसवाल के तरफ से हमें फिर भी 10 रुपया पुरस्कार मिले हैं, उनके जीवन भक्ति की जय। मुनुष माने का होथे जानथस? हाँ। का होथे? भैया। भैया नहीं हो पगली, उड़ीसा में मुनुष माने अपन के घर वाला ला उड़ीसा में मुनुष कथे वो। काय कथा रोखा कनौना भड़ुआ नहीं तो तोला शरम लगथे, हैं? वो बिचारा भाषा ला बताए हे, ओकरे सहारे ओकर बहिनी घर जाहूं कहत हूं, त काबर तोर छाती रे फाटत हे रोगहा नहीं तो। बता दे, बता दे, बता ना। ओहो, सही बात है। ये जमाना सच के जमाना ना, झूठ के जमाना है। जेन करथे धरम, जेन करथे धरम, ओकर फाड़थे करम। सही बात ला कहत हूँ, तो कॉलर पकड़ के धक्का मार के निकालत हे, उल्टा सीधा जोतत हे तेला हाँ कर। हाँ वो। का होगे? तोला मोर बात ला विश्वास नहीं है? कैसे विश्वास करहूँ? कोई दूसर आदमी ला पूछ ले। ये गांव में भी बहुत आदमी ओड़िया समझते हैं, ओड़िया जानते हैं। मुनुष माने का होथे तेला, ये गांव के आदमी ला पूछ ले। दूसर ला पूछे जाहूँ? हाँ। चल फिर जाबो। आ तोर बात गलत होही ता? सीधा चप्पल उतार के सीधा गिनबे। सर्कस कस लागे। चल। ओ पटेल, झुमका मास्टर, ओला पूछ। एला पूछा? हाँ। ए गा, ए मुनुस। हाँ। पगली पगला हस का वो? ते कैसे मोला पगली बोलथस गा? ते कैसे मोला मुनुस बोलत हस? अच्छा, ये बता, तोला उड़िया आथे ना? मैं उड़ीसा के आदमी हूँ पगली, उड़िया काबर नहीं? मुनुस माने का होथे? अपन के घर वाला। अहू रोगहा रे, एकर संगवारी कर सकथे। कस रे भड़वा हो, तोर को काम धंधा हेबे नहीं हे। मैं उड़िया भाषा नहीं जानंव त मौका के फायदा उठाथस, भड़वा नहीं तो। ये कैसे डौकी हे रे? ए, ते मोला डौकी के मत बता, बता देथंव रोगहा नहीं तो। ए, ते माईलोगन के जात हस, तोर जुबान संभाल के बात कर। ते तो जुबान संभाल के बात कर। ज्यादा चढ़ बढ़ के बात मत कर। कहाँ के डौकी हस, यहाँ ले उठा के फेंकियो, तोर घर में गिरबे। आ समझ सकते? अच्छा, उल्टा गलत बोलत हे, दबात हे मोला भड़वा नहीं तो। ए, मैं तोर भड़वा? नहीं त कैसे गलत सलत बोलत हे ते? हैं? अउ बढ़ चढ़ के गोठियाथे रोगहा। ए, रोगहा ओगहा झन कह, गोबर चोट्टी। ए, लमगोड़वा भड़वा नहीं तो। ए, भेदर्री। ए। शरम नहीं लगे तोला? अउ माईलोगन के जात के सम्मान देथो तो चढ़ बढ़ के बात कर सकते हैं? नहीं त कैसे मोला गलत सलत बोलत हे? हाँ? काय बोले तोला? का बोले? ए, लोफर आदमी हे का? नहीं त नहीं जाने पूछ डरे, का गलती कर डारेंव? बोले, मोला साफ साफ बोलते नहीं। अरे ते पूछे ओकर उत्तर देंव मैं। काय उत्तर दे? कैसे गलत बोले हाथी? ए रोगहा, तोर संगवारी हे का? हाँ। हाँ, हाँ, मैं ओकर संगवारी हूँ। तोर बर जल जात हन, बहुत सुंदर दिखत हस। भड़वा नहीं तो। केपली मुंह के। अब्बड़ सुंदर दिखत हे, देख कैसे चुचरे। अरे, दिखत हे। अच्छा दिखत हे। हाँ। मुर्गी लिपस्टिक लगा के हे, शरम नहीं लगे? जा हट यहाँ से। हमर कुछ लगा तो काय करे बे हे? जा, यहाँ जतकी लड़का हे, सबको ले डौका कबे, मोला का करना हे? कोन ला डौका कहूँ, भड़वा नहीं तो। बता ये दे। लोफर आदमी हे का? हाँ, ये दोनों मिले जुले सरकार हे। ठीक हे, वो मोर संगवारी हे, मोर तरफदारी करत हे, तोर मन के कोई आदमी ले पूछ। चला, मोर मन के पूछ। मुनुस माने का होथे तेला? अरे संसार ले जा, जा रे। ए गा, ए भैया। काय हो? तोला उड़िया आथे गा? उड़िया? हाँ, उड़िया जानथों ना मैं। मुनुस माने का होथे गा? का? मुनुस माने का होथे ते नहीं जानस वो? नहीं जानों भैया। मुनुस माने अपन के घरवाला होथे। अउ महजी यानी? महजी माने अपन के घरवाली होथे। हे भैया, मोला माफ कर दे गा, देखा था, अइसने आदमी रथे, सब झन थोड़ी ना झूठ बोली। अभी मोर बात ला विश्वास करे। सही बात बोलत हे गा। तीन तीन झन ला कतक संभालही? ठीक हे, ओकर कालर ला पकड़ के दू चप्पल लगा। कालर ला पकड़े बर था, देखबे कैसे। ए भैया, चल ना जाबो, बड़ हुस्सा में डरवा रही गा। वइसने दिखत हे शरीफ लड़का सही, बहुत खतरा हे। चल ना जाबो गा। टच करे मत देबे, मैं देखत हूँ जगह ले, अगर थोकन टच करही ना, दौड़ता हूँ जा। कालर ला पकड़ के सीधा लगा, जा। देखत हस, कुछु नहीं जाने का, चुप्पे चाप खड़ी हे। ए मुनुस। भैया रहन दे ने। मुनुस। ए, माजी। कोन तोर माजी? या, या, या। मैं तो डौकी रोगहा नहीं तो। पगली हो गई। ते पगला हो गया हस। कैसे? नहीं, मुनुस माने का होथे? मुनुस माने का होथे? मुनुस माने अपन के घर वाला होथे। कोन कथे वो? ये भैया तो बोलथे। ए का जाने मुरुख आदमी। अच्छा। हाँ? मैं मुरुख हूँ? सफा मुरुख आदमी। ते कतका पढ़े हस? ए, मैं कतका पढ़े मालूम हे? कतका पढ़े हस? एमे पढ़ के ओमे। कौन स्कूल में? तोर कुरिया के। वहाँ का मास्टर कौन रहिस? तोर डोकरी दई। ए! मुनुस माने अपन के घर वाला होथे। मुनुस माने घर वाला होथे। उड़ीसा में। मुनुस माने का होथे, मैं तोला बतात हूँ, देख। का होथे? कोनो गांव में इसने नाचा होथे, नाचा होथे, वो दिन दई मई मन का करथे? का करथे? आज नाचा देखबो कहिके समकले रांध के परिवार ला खवा देथे, त छोकरा पीला मन कुल्ला पकात गली में निकल जाही, अउ कति जगह नाचा होथे, तिरिया में अगुवा के जाके रस रस ले बइठ देथे। अउ दई मई मन खवा पियाजी, बटकी लोटा धो मांज के, तला कुची ऐंठ के, बोरा धर के, सरकी धर के पाछू धीरे धीरे जाथे। तो हमन दुनों ओड़ियाइन अन। दुनों झन? दुनों ओड़ियाइन अन। ओड़ियाइन अन? हाँ, ते मोर नतिन बन जा, अउ मैं तोर बूढ़ी माँ। मैं तोर नतनीन? हाँ। ते मोर बूढ़ी माँ? बूढ़ी माँ, अउ चल जाबो गम्मत देखा। माने मुनुस माने का होथे तेला बताबे? हाँ, अहूँ एकरा बता, हाँ, चल। मुनुस माने का होथे तेला? हाँ। बात के उदाहरण देथे। हाँ, तू मोर नातेन। तू ही मोर बूढ़ी माँ। हाँ, अउ तू मोर नातेन। हेले जिमा। हाँ, चल गम्मत देखी जिमा, चल। पोटी गुटे धर। रखिछें एटा। रखिछु। करियाटे धरिछें। हाँ, चल जिमा, चल। चल गा बूढ़ी माँ। हाँ, भुवनेश्वर कुटू के तरफ से, भुवनेश्वर कुंडू के तरफ से 20 रुपया पुरस्कार मिले हे, उनके जीवन भक्ति की ही जय। चल जी मास्टर। चल। एके कोटो कोटो जाऊ छे गाड़ी गो, सगड़ गाड़ी। ए धन नाई ते नाई, ते मुंह के मुड़ी गो, सगड़ गाड़ी। बहाले मुंडी छे देसी बिहान, बहाले मुंडी छे देसी बिहान, उछुली दी बाजा बुआ गाड़ी गो, सगड़ गाड़ी। ए धन के कोटो कोटो जाऊ छे गाड़ी गो, सगड़ गाड़ी। कजली, कजली, आँखी नजर कजल रे कालो। नजर कजल रे कालो। ओ छे रसिया पीला गो, मोते प्रेम करो। ओ छे रसिया पीला गो, मोते प्रेम करो। ओलाचा सिंदूर, दिसेला जोरो जोरो। ओलाचा सिंदूर, दिसेला जोरो जोरो। सजना साग के कखारू बरी, सजना साग के कखारू बरी, धन नाही ते नाही, ते मुंह के मुड़ी, ओ सगड़ गाड़ी। बुढ़ी माँ, देख, ଆସିଗଲୁ, देख। ଆସିଗଲୁ। देख, କେତେ ଭିଡ଼। ଏ ବୁଆ କେତେ ଭିଡ଼। ହଁ, ଜାଗା ଦେଖ, ବସବାର ଲାଗି। ସବୁଆଡ଼େ କେ ଲୋକ ବସିଛନ୍। ହଁ, ଜାଗା ଦେଖ, ଭଲ ଏ ଜାଗା। ମା। ଭଲ ଜାଗା ଦେଖ, ଏ ବୁଢ଼ୀ ମା। ଆଏ? କେନ୍ ଆଡ଼କେ ବସମା? ହଁ, ଭଲ ଜାଗା ଦେଖ। ଏ ବୁଢ଼ୀ ମା। ଆଏ? ଇଆଡ଼କେ ବସମା କେଁ? କେନ୍ ଆଡ଼? ଇ କନେ? କେତେ, କେନ୍ କନେ? ଇ ତୋରା ପଟିଆ ଗୋ, ଇନ ବସମା କେଁ? ଇନ? ହଁ, ଇନ। ଇନ ନେ ବସୁ, ଚାଲ। କାଏଁ ହେଲା ଯେ ଇନ ନି ବସୁ? ଇନ ନେ ବସୁ ରେ। କାଏଁ ହେଲା ଯେ ଇନ ନି ବସୁ? ଓହୋ, ଇନ ନେ ବସୁ ରେ, ଇ ପାଖ ମୁନୁଷ ମାନେ ଅଛନ୍। ତ ମୁନୁଷ ମାନେ ଡଉକା ଏ ତ ଡୋକରୀ କହିସ ହୋଇ, ଇକରା ନି ବଇଠା ରେ, ମୋर ଡଉକା ମାନେ କହିସ। ଓହୋ, ଠିକ, ଠିକ। ହଁ? ମୁନୁଷ ମାନେ ଡଉକା ନୁହେଁ। ହଁ, ତ କଇସେ ମୁନୁଷ ମାନେ ଡଉକା ଏ କହଥସ? लेकिन ओडिशा में महाजी माने तो डौकी होथे। महाजी माने डौकी हे। डौकी होथे। मैं मानत हूँ। माँ याने माँ, अउ माँ के बेटी ला ओड़िया में का कथे? झी। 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 तो मैं काय कहें? माँ झी, तो मोर माँ के झी अउ मोर बहिनी नी होय? ओहो! सही तो कहत हे वो। सही बात हे का? तोला गलत कहत हूँ महाजी। चलो, ते महाजी कथे। ए, माँ के झी वो। माँ के झी। बसदेव जायसवाल के तरफ से 10 रुपए का पुरस्कार, उनको पार्टी की ओर से, मेरी ओर से मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। खोलत नइ अस, अनबोलना हंसी बोलत नइ अस। मन के बात ला खोलत नइ अस, अनबोलना हंसी बोलत नइ अस। मन के बात ला खोलत नइ अस, अनबोलना हंसी बोलत नइ अस। मन के बात ला खोलत नइ अस, अनबोलना हंसी बोलत नइ अस। तोर सुरता आथे परिया रे। माया ला बढ़ा के तैं दगा मा डारे, तैं दगा मा डारे। हाँ, दाई ददा हो। हाँ। अब शांतपूर्वक से बैठ जाओ। पतरी आने वाला है। क्योंकि चटनी का देरी है। लेकिन सब्जी तो पक गए। एक छोटी सी क्या मारे हैं? एक छोटी सी नकल है। छोटे सा साइकिल है। और नकल का नाम है एटलस। साइकिल के बात नहीं करत हूँ, नकल का नाम है हीरो। ऐसे जो हम नकल है, अब चालू हो जाने वाला तैयार है। पैडल मारे ले। ऐसे धीरे धीरे। चढ़ो पर इसे। कार चढ़ो पर है। धीरे धीरे। नकल जो यहीं से शुरू, अब मन शांतपूर्वक से बैठ जाओ। हेलो।